नमस्कार। अज्ज में फिर तुं'दे सामने लेइयै आई आं इक होर डोगरा डिश, जेह्दा नांऽ ऐ चने दी दाल ते अम्बल। चने दी दाल ते अम्बल बनाने आस्तै चने दी दाल लेई लेई ऐ में, इक कुकर रक्खी लेआ, इक कटोरी में दाल लेदी ऐ, इसी में कुकर च पाई लैना। एह् में धोइयै रक्खी दी ऐ दाल। एह्दे च असें पाई लैना पानी। पानी तुसें, में एह्दे च कोई पौना गै जग पाई लेआ पानी। ते हून असें पाना एह्दे च कोई 2 चम्मच देसी घ्यो। घ्यो पाने कन्नै, इक गै पानी आं फिलहाल, बाकी बाद च। ते हून एह्दे बाद असें पानी एह्दे च थोह्ड़ी हारी सौंफ, जिसी सोए बी आखदे न, इसी में एह्दे बिच्च ही पाई लैना। बस कुकर करी देना बंद। इसी हून में पंज-छे सीटियां लग्गने तक निक्के निक्के सेक पर पक्कन देना। इद्धर में एह् जेह्ड़ा कद्दू ऐ मेरा, इसी में कट्टी लैना। ते इमली में अपनी सेड़ियै रक्खी लेई, हरियां मर्चां, मेथी दाना, बाकी जेह्ड़ा बी समान चाहिदा में कन्नै कन्नै थुआढ़े सामनै पांदे जाना। ते बस हून अस कद्दू कट्टी लैन्ने आं। एह् कद्दू में कट्टना शुरू करी दित्ता। इसी तुस अपनी मर्जी दे अनुसार बड्डे निक्के पीस रक्खी सकदे ओ एह्दे। में थोह्ड़े इन्ने गै रक्खे न, छिलके समेत गै बनाया में। एह् साढ़े घरै दा कद्दू हा और अच्छा कद्दू हा, इन्ना मोटा दड़ निं ऐ एह्दा, निक्का गै तोड़ी लेआ में, पर ठीक ऐ। हून एह् तेल में रक्खी लेआ, तेल में थोह्ड़ा ज़्यादा रक्खेआ क्योंकि माह्नी गी गड़काना मिगी बड़ा पसंद ऐ। और एह्दा गड़कने दे बाद जेह्ड़ी तरी आंदी ऐ ना उप्पर, ओह् खाना बड़ा शैल लगदा। एह् में पाई दित्ता मेथी दाना, जिसी मेथरे बी आखदे न। इक चम्मच पाए में, इक चम्मच पाई लेआ में जीरा। इक एह् मोटी इलायची, ते जरा सारी पानी असें इत्थै हिंग। हिंग लोक पैह्लें बी पाई लैंदे, पर में हिंग पाउडर निं ऐ मेरे कोल, मेरे कोल एह् दूई हिंग ऐ, एह् आह्ली। एह् में इन्नी हारी हिंग पाई लैनी ऐ। एह्दे कन्नै पाना असें एह् धनिया पाउडर। एह् पाने दे बाद एह् मेरे कोल हरियां मर्चां न, इक निक्की जेही हरी मर्च ऐ, एह् बी में जरा सारी कन्नै पाई देनी, कद्दू पाई देना। हून में इसी इस्सै तेल दे बिच ही पकाना ऐ। तुस चाहो ते अपना तेल घट्ट बी पाई सकदे ओ। में अम्बल बनाना, अम्बल च एह् साढ़ी दाल गी बी सीटी आ दी ऐ। एह् में पाया कश्मीरी लाल मर्च, जिसी रंगदार मर्च बी आखदे। एह् दूई मर्च ऐ, एह् में कुट्टियै रक्खी दी ऐ, एह् बी पाई लेई। इक चम्मच नमक पाई लेआ, लून पाई लेआ में। एह् तुस अपनी मर्जी ने सोआद दे अनुसार पाई सकदे ओ। एह् में पाई लेआ बसार, बसार बी इत्थै इक चम्मच पाया। बस एह् पाइयै असें इसी गलने आस्तै छोड़ी देना। इसी असें हून ढक्कन लाइयै इसी पकने ताईं छोड़ी देना। बिच बिच असें इसी चैक करदे रौह्ना कि एह् होएआ जां नेईं होएआ। आलू, एह् कद्दू साढ़ा होई गेआ। हून असें एह् जेह्ड़ा साढ़ा खट्टा हा इमली आह्ला, एह् एह्दे च पाई लैना। तुस इसी पुनी बी सकदे ओ, में इ'यां गै पाई लेआ। एह् साढ़ा जेह्ड़ा ओह् ऐ, गुड़, इसी में कट्टियै पाई लैना। ताकि एह् बी एह्दे कन्नै गै गली जाए। तुस खंड बी पाई सकदे ओ, शक्कर बी पाई सकदे ओ, जो थुआढ़ा मन करै। पर मिगी लगदा कि गुड़ दा मेल जेह्ड़ा ऐ, ओह् एह्दे कन्नै गै ऐ। इसी असें हून थोह्ड़ी हारी गड़क करानी ऐ ते थुआढ़ा अम्बल रेडी ऐ। दिक्खो माह्नी दी शक्ल, है ना? अस इसी माह्नी बी आखने, अम्बल बी आखने। बस इसी अस हून गड़क आन देनी, ओह्दे बाद फ्ही दिक्खने। माह्नी गड़का दा, अम्बल गड़का दा। फिर में ले लेआ इक कोला। अच्छा, कोले दी में लानी धूनी। धूनी जेह्ड़ी ऐ, ओह् हर कोले दी निं लगदी। एह्दे आस्तै में इसी रक्खी लैना इत्थै गैस पर, इसी करी लैना गर्म। इसी बिल्कुल लाल सुर्ख होने तक असें इसी गर्म करना। धूनी आस्तै तुस कोई बी कोला निं लेई सकदे, एह्दे आस्तै बी पर्टिकुलर कोले होंदे न जिं'दी अस धूनी लाई सकने आं। एह् कोले बी में घर अग्ग बालियै सुकाए दे न। ते बस इसी गर्म होन दिन्ने आं। अगर तुसें पता करना होग कि केह्ड़े केह्ड़े कोले दी धूनियां लगदी, पुच्छो, फिर में दस्सङ तुहानू। बस इसी असें शैल करियै लाल करी लैना, ताकि एह् सुर्ख होई जाए। जां तक एह् लाल सुर्ख निं होग ते धूनी निं शैल लग्गनी। और बगैर धूनी दे ते अम्बल दा मज़ा निं आंदा। एह् दिक्खो हां अम्बल दी शक्ल, थुआढ़ा मन करना इसी पैह्लें खाई गै लैचै। एह् साढ़ा गर्म होई पेआ कोला, ते बस असें इसी चुक्की लैना। चुक्कियै असें कड़छी च पाया ते एह्दे पर दो बूंदां असें तेल पाई लैना। तेल पाने दे बाद धुआं निकलना, फ्ही असें इसी अग्ग लानी। ते अग्ग लगदे लगदे गै इसी बिच्च रक्खी लैना। केईं लोक कौली च पाइयै बी रखदे, पर में सिद्धा ही रक्खी लैना। ते बस ओह्दे बाद असें इसी खट्टी ओड़ना। अग्ग लग्गी ते बस हून असें इसी चुक्कियै रक्खी देना बिच्च। एह्दे उप्पर रक्खी लैना असें ढक्कन। बस, एह् लग्गी साढ़ी धूनी। इसी असें बंद करियै रक्खी ओड़ना। उसलै तक निं असें इसी खोह्लना, जां तक असें बिल्कुल उप्पर आह्ला ढक्कन ठंडा निं होई जाए। दाल साढ़ी गड़का दी ऐ, बस। एह् साढ़ा बनी गेआ माह्नी अम्बल। हून असें एह् कोला कड्ढी लैना। ते जेह्ड़ा माह्नी ऐ, इसी असें फिर अपने डूंगे च कड्ढी लैना, जां जि'यां बी थुआढ़ा मन करै। एह् माह्नी इन्ना, अम्बल इन्ना सोआद होंदा कि मन निं करदा इसी छोड़ने गी। जिसलै धूनी लग्गी ऐ, पूरे घर च एह्दी खशबू इसलै फैली दी ऐ। ते एह् जेह्ड़ा साढ़ा डोगरें दा दाल भत्त माह्नी ऐ, एह्दे आस्तै ते लोक भामें कुछ बी होई जाए, धाम निं छोड़दे। और इस धाम दा कोई मकाबला निं ऐ। एह् कद्दू इन्ना अच्छा ऐ कि अस ते चलदे फिरदे बी एह् माह्नी इ'यां गै चौलें कन्नै खंदे रौह्न्ने। भत्त लेआ थोह्ड़ा जेहा ते बस खाना शुरू करता। एह् साढ़े डोगरें दी रुट्टी दियां कोई रीसां निं हैन। बनाएओ जरूर, खलाओ सारें गी, ते आपूं बी खाओ। तुसें दिक्खेआ होना, लोक धामें च अम्बल दा जेह्ड़ा उप्पर आह्ली तरी तरियै रक्खी लैंदे, पर किन्ने किन्ने दिन इसी फ्रिज च रक्खी रखदे, थोह्ड़े थोह्ड़े लेई लेई खंदे। अस बी इ'यै करने, में बी इ'यै करनी आं। पर माह्नी दा ते कोई मकाबला गै निं ऐ कद्दू दा अम्बल। एह् जेह्ड़े कोले न, एह् बी बड़ा स्हाब कन्नै दिक्खियै लैने पौंदे न, केह्ड़े न। बस थोह्ड़ा जेहा गर्म मसाला भरूरी लैओ, अगर थुआढ़ा मन ऐ तां थुआढ़ा अम्बल त्यार। दाल बनाने आस्तै कड़ाही रक्खी लेई ते बस हून असें एह्दे च इक चम्मच घ्यो पाना। में चने दी दाल गी म्हेशा घ्यो दा ही तड़का लान्नी आं। बस एह् असें 1-1.5 चम्मच घ्यो पाई लेआ ते इसी असें थोह्ड़ा नेहा गर्म करना ते एह्दे च असें दोबारा सौंफ पानी। सौंफ मिगी इन्नी शैल लगदी कि में हर सब्जी च, खासकर एह्दी चने दी दाल च सौंफ जादा पान्नी। जि'यां पैह्लें बी पाई, हून बी पाई। इक में हरी मर्च पाई लेई गब्बो चीरा लाइयै। हून सोचा नी इक होर पाई लैं। बस एह् चीरा पाइयै लाई लेई, मर्च पाई दित्ती ते बस थोह्ड़ा नेहा असें गर्म करना। दाल साढ़ी होई गेदी ऐ। एह् दिक्खो, बड़ी शैल रिज्झी दी दाल। ते बस तड़का लाई देना, बनी गेई दाल। दाल बनाना कोई औखा कम्म निं ऐ। बस हून एह्दे च गै असें लून, मर्च, बसार पाइयै थोह्ड़ा नेहा इसी गड़काना। एह् में इक चम्मच एह्दे च बसार पाई लैना। लोक शुरू च बी पाई लैंदे जां उब्बलदी च बी पाई लैंदे, पर मिगी बसारें दी, घरै दे बसार जेह्ड़े न, एह्दी बी खशबू जेह्ड़ी ऐ, बड़ी शैल लगदी। बस एह् पाई दित्ता। मर्च में हरी गै पाई ऐ, दूई मर्च में खंदी निं ऐ। बस असें एह्दे च इक चम्मच लून ते इक चम्मच बसार पाई दित्ते, बनी गेई दाल। थोह्ड़ा नेहा असें इसी रिज्झन देना। कदें तुस बनाइयै दिक्खेओ इ'यां दाल, तुसें दिक्खेओ कि एह्दी खशबू, एह्दा सोआद जेह्ड़ा ऐ ना, होर खाने च बड़ी पाचक होंदी ऐ। वैसे बी मिगी कोई आक्खै कि भई डुग्गर दी रुट्टी पर तुसें कोई ग्रंथ लिखने न, ते में ते सारा दिन बोलदी र'वां। इन्नी अच्छी पकवान जां इन्नियां अच्छियां दालां, इन्नी अच्छी रुट्टी ऐ कि कुसै दा बी मन करै। कोई मिर्च मसाले निं हैन। दिक्खो, 5 मिनट च दाल बनी ऐ, किन्ना क टाइम लगदा? होर इस दाल चौल माह्नी दा ते कोई मकाबला होंदा गै निं ऐ। तुस बी अपने घरें बनांदे होने। एह् वीडियोज़ उ'नें बच्चें आस्तै बी हैन जां उ'नें लोकें आस्तै बी हैन, जेह्ड़े सिक्खना चांह्दे न डोगरा डिशेज। उम्मीद करङ तुसें सारें गी पसंद आग। जरूर बनाएओ, जरूर खलाएओ। होर एह्दे कन्नै थुआढ़ी, तुस दिक्खेओ, जेह्ड़ा अस धूनी लान्ने आं, एह्दे कन्नै पाचक होई जंदा। पाचक दा मतलब तौले डाइजैस्ट होंदा। थुआढ़ी रुट्टी जेह्ड़ी ऐ, दाल, अम्बल, अज्ज मेरा वीडियो जेह्ड़ा ऐ, उम्मीद करङ तुसें सारें गी पसंद औग। ते मता कोला मता लाइक, शेयर करेओ। एह् दिक्खो, एह्दा रंग है ना, दाल दा, अम्बल दा, कद्दू दा अम्बल। उम्मीद करङ तुसेंगी पसंद आग। सारें दा मता मता हिरखी धन्नबाद। अपनी डुग्गर दी बरासत, अपनी डुग्गर दी रुट्टी, अपने डुग्गर दी रुट्टी दा प्रचार प्रसार करना साढ़ा सारें दा गै फर्ज ऐ। कोशश मेरी निक्की जेही ऐ कि एह् सारियां डिशेज थुआढ़ी किचन तक पुज्जी जान, थुआढ़ी रसोई तक पुज्जन। ते भाई, अगर कोशश करेओ अपना अपना फर्ज नभाने दी। तुं'दा सारें दा इक बारी फ्ही मता मता हिरखी धन्नबाद।